ढाबा वाला खाना के बात ही कुछ अउ होथे संगवारी हो, पर जो नॉनवेज खाए के शौकीन हो अउ बारिश होए के कारण घर म उदास बैठे हो, ओमन बर आज मैं लेके आए हौं गर्मा गर्म ढाबा वाला मटन करी के रेसिपी, ओ भी सेम ढाबा वाले स्वाद में। त एला देख के ही मुंह म पानी आगे ना संगवारी हो। अक्सर हमन बाहर खाए ला एकर बर जाथन, काबर कि ओकर स्वाद हर घर के खाना ले एकदम अलग रहिथे। त आज के रेसिपी में मैं हर आप मन ला सेम ढाबा वाला स्वाद में मटन करी ला बना के बताहूँ। त आप मन वीडियो के अंत तक बने रहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता की रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त ढाबा वाला मटन करी बनाए बर मैं हर इहाँ ये 1 किलो मटन ले हौं। त एला हमन ला साफ पानी ले बढ़िया से धो लेना हे संगवारी हो। त अब हमन मटन करी बनाए ला शुरू करथन। त आज हमन मटन करी ला बनाने वाला हन कुकर में। त ओकर बर सबले पहली कुकर में डाल देबो ये 2 बड़े चम्मच सरसों के तेल। एकर खुशबू हर थोड़े से कड़क रहिथे, त ओला खत्म करे बर हमन ला एला धुआं आत ले गरम करना हे। वैसे अगर आप मन खाना में सरसों के तेल पसंद नहीं करत हो संगवारी हो, त आप मन एकर जगह कोई भी वेजिटेबल ऑयल भी ले सकत हो। त जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो 1 चम्मच जीरा अउ साथ में ये प्याज के टुकड़ा। मैं हर इहाँ दो मीडियम साइज के प्याज के इस्तेमाल करे हौं। अउ अब इही म हमन कुछ खड़ा मसाला डालबो, जेमा हे सात-आठ काली मिर्च, दो ठी छोटे इलायची, साथ में एक चक्र फूल, ये दो-तीन दालचीनी के टुकड़ा, साथ में ये तीन से चार लवांग, ये एक बड़े इलायची, मतलब काला इलायची, अउ साथ में ये दो तेज पत्ता डाल के सबला हल्का से भून लेबो। सरसों के तेल हर खाना के स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ा देथे, अउ अभी बारिश के मौसम में ए हर हमर शरीर बर बहुत ज्यादा फायदेमंद भी हे। त अगर आप मन सरसों के तेल खाना में पसंद करत होहू, त आप मन एला जरूर डालहू संगवारी हो। त आप मन देख सकत हो, प्याज ह हल्का से भुंजा चुके हे। त ये स्टेज म हमन एमा डाल देबो ये प्याज, अदरक, लहसुन के पेस्ट ला। मैं हर एमा एक छोटे साइज के प्याज, 15-20 लहसुन के कली अउ 1 इंच अदरक के टुकड़ा ला ऐसे फाइन पीस के पेस्ट बना ले हौं। त एला हमन ला मीडियम आंच में बढ़िया लाल के होत ले भूनना हे। आप मन मटन करी ला ये तरीका ले जरूर बना के देखू संगवारी हो, बहुत ज्यादा स्वादिष्ट लगथे ये हर। त जब मसाला ह इसे बढ़िया से भुंजा लिही, ओकर बाद हमन एमा डाल देबो टमाटर के घोल। मैं हर इहाँ दू ठी टमाटर ला जार में डाल के इसे फाइन पीस ले हौं। एकर ले टमाटर जो हे, बहुत जल्दी पक के तैयार हो जाथे। साथ म डाल देबो ये 1.5 चम्मच हल्दी पाउडर, ये आधा छोटे चम्मच लाल मिर्च पाउडर। हमन एमा बाद में हरी मिर्ची अउ डालबो संगवारी हो, त ओकरे बर लाल मिर्ची ला हमन ला कम ही रखना हे। साथ म डाल देबो 1 चम्मच भर के धनिया पाउडर, ये आधा छोटे चम्मच जीरा पाउडर, साथ में ये स्वाद अनुसार नमक, अउ ये 2 चम्मच एवरेस्ट के मीट मसाला, अउ साथ में ये आधा छोटे चम्मच घर के पिसाए वाला खड़ा मसाला। अगर आप मन भी घर म खड़ा मसाला बनाना चाहत हो, त एकर वीडियो मोर चैनल म हावय संगवारी हो, आप मन जरूर से देखू। त जब सब मसाला ह बढ़िया से भुंजा लिही, ओकर बाद हमन एमा मटन ला डाल के मिला लेबो। साथ म डाल देबो ये दू से तीन हरी मिर्च के टुकड़ा। अउ अब एला ढक के 5 से 10 मिनट बर कम आंच म बढ़िया से पके देबो। अभी हमन ला एमा पानी नइ डालना हे संगवारी हो, एला इसने ही पकाना हे। त थोड़े समय बाद जब मटन ह हल्का से पक जाही, ओकर बाद हमन एमा 2 गिलास जतका पानी डाल देबो। आप मन पानी ला अपन हिसाब से कम ज्यादा कर सकत हव। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन कुकर के ढक्कन लगा के एला कम आंच में पांच सीटी आए तक पकाबो संगवारी हो। त तब पाँच सीटी होए के बाद हमन गैस ला बंद कर देबो। अउ जब कुकर के सीटी ह पूरा खुल लिही, ओकर बाद हमन एकर ढक्कन ला खोल लेबो। अउ अब लास्ट में हमन एमा थोड़े से बारीक कटे धनिया पत्ती डाल के मिला लेबो। त ये देखो संगवारी हो, हमर गरमा गरम ढाबा वाला मटन करी बन के तैयार हे। अउ आप मन देख सकत हो, मटन ह भी बढ़िया से पक चुके हे। त आप मन सब्जी के रसा ला अपन स्वाद के हिसाब से पतला या फिर गाढ़ा रख सकत हो। अगर आप मन ला नॉनवेज में अउ भी रेसिपी देखना होही, त आप मन मोर चैनल में जाके देख सकत हो। मैं हर चिकन काठी रोल, हांडी फिश करी, अंडा भुर्जी करी, चिंगरी के मसालेदार साग, बिना तेल के चिकन करी, दही वाला फिश करी, अउ भी बहुत सारा डिश मोर चैनल में अपलोड हे संगवारी हो। त ये लो संगवारी हो, हमर गरमा गरम ढाबा वाला मटन करी बन के तैयार हे। एला आप मन चावल, रोटी, पराठा या फिर नान ककरो भी साथ में खा सकत हो। त बनाओ फिर ये ठंडा ठंडा मौसम में गरमा गरम मटन करी के साग अउ खा के बारिश के मजा लेवो। उम्मीद हे आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलहू, अउ साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। जय जोहार संगवारी हो।